संगवारी हो, देखो मैं आज आए हंव रायपुर के लाखे नगर। तो आप मन ला कैसे लगिस रायपुर के, हाँ, लाखे नगर के जो गणेश भगवान है ना, वो देखो कितना सुंदर सा कलश सबका आथे, ऐसे वाले है, तो बहुत अच्छा। देख सकते हो यहाँ के भीड़ ला, जो रायपुर के भीड़ है, इतना आबादी क्षेत्र बढ़ चुके हैं और बहुत ज्यादा जनसंख्या है संगवारी हो। हमन ह जाथन लाखे नगर गणेश देखे बर, तो देखे जात रहेन तो यहाँ के भीड़ ला देख के माथा पच्ची हो जाथे। देखना, ये देखो कैसे भीड़ हवय ते यहाँ के। ये देखो भीड़ के मारे पूरा गाड़ी मन ह कैसे जाम हो गई, इतना सारा भीड़, बाप रे। रास्ता से इधर से उधर टस मस भी नहीं हो सकत, अगर बाइक में ते फंस जाबे ता। कम से कम देखो बहुत दूर से ही बहुत ज्यादा भीड़ हवय। और यहाँ पे जगह जगह सब गणेश वणेश माढ़े हैं। कुछ हो गए कि का हो, कुछ समझ नहीं आते। आगे में भी बहुत भीड़ हो गई है, ट्रैफिक जाम देख सकते हो। लगथे आज लाखे नगर नहीं पहुंच पाए, काबर कि जनसंख्या बहुत ज्यादा हो गई और भीड़ भी हो चुके है। बाहर जाना रही ना आप मन हा, तो कहीं मत जाओ, कृपया हाथ जोड़ के विनती है, काबर कि इतना ज्यादा भीड़ है और जात हो तो जल्दी, तनिक जल्दी निकलो घर से, ताकि वहां तक आराम से आप मन जा सको। और आगे तो और बहुत ज्यादा भीड़ है, तो यहाँ से हमन रिटर्न लेत हन, जात हन, काबर कि इतना ज्यादा ट्रैफिक जाम हो गया रायपुर के लाखे नगर रास्ता में कि पूछो मत, बहुत ज्यादा भीड़ हो गई है। तो हमन यहाँ से रिटर्न लेत हन, दूसरा रास्ता से जाबो करके। देखो यहाँ पे कचाकच भीड़। देखो संगवारी हो, हमन दूसरा रास्ता से जात हन, दूसरा रास्ता से भी जात हन ना, तो बहुत ज्यादा ही भीड़ हवय, काबर कि जो मेन रोड रहिस ना, मेन रास्ता, वो जगह में आप मन ला दिखला हो कि कितना ज्यादा भीड़ रहिस हे करके। तो रिटर्न लेके हमन दूसरा रास्ता से जात हन ना, तो इधर भी बहुत ज्यादा ही भीड़ हवय। देखो सुंदर से गणेश माढ़े हे जगह। गणेश भगवान माढ़े, देखो संगवारी हो जगह मस्त यहाँ सजावट। ये हरे देखो गणेश जी के जो सजावट है, वो एक शादी के कार्ड जैसे सजावट है संगवारी हो। रायपुर के कलाकारी तो बिल्कुल बहुत ही ज्यादा सुंदर, इतना सुंदर लगा है, झालर बना दे रहा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। ये देखो गणेश सुंदर, ये सुंदर मयूर है काला कलर के, जो अभी पूरा बने नहीं। और इतना ज्यादा भीड़ है रायपुर में, बाप रे। लाखे नगर जाए से पहले इतना दूर पार्किंग रखे है कि ये पार्किंग है, इतना दूर पार्किंग रखबे, फिर ओकर बाद गाड़ी यहाँ रख के जाना है गणेश देखे बर। ये देखो रायपुर के चकाचौंध, पूरा मेला जैसे लगे है। 11 दिन ले लगही संगवारी हो, जो ये अभी तो यहाँ दूसरा तीसरा दिन है, लेकिन 11 दिन ले लगही मस्त, बहुत ज्यादा भीड़ है। फाइनली अब मैं आ चुकी हूँ लाखे नगर, जो कि कितना सुंदर गणेश भगवान है, जो क्यूट पप्पा है। क्यूट पप्पा, क्यूट पप्पा, क्योंकि आज तक कभी नहीं देखे हो संगवारी हो ऐसे पलक झपकाने वाले गणेश भगवान, जो कि आज मैं देखे हूँ, बहुत अच्छा लगिस मोला देख के। संगवारी हो, देख सकते हो यहाँ के गणेश बप्पा ला, कितना अच्छा से लगथे, बहुत सुंदर दिखत हे। यहाँ के भीड़ बहुत कचाकच हवय, जो कि भीड़ ला मैं दिखला नहीं सकूँ, बहुत ज्यादा भीड़ है। यहाँ सब फोटो खिंचात बहुत ज्यादा भीड़ है, इतना सुंदर कलश सब गात हे दोनों झन, हमर गणेश बप्पा। भगवान, कलश सब गाने वाले गणेश भगवान है। प्रसाद देथे हमर भाई ह, नान। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो झन के स्वागत हे। मैं आज आए हंव रायपुर के लाठी नगर, जो कि बहुत ज्यादा फेमस हवे हमर लाठी नगर के गणेश भगवान। मैं आप मन ल दिखात हंव, वीडियो के माध्यम से बने रहो, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, बहुत ज्यादा भीड़ हे हमर लाठी नगर के, रायपुर के लाठी नगर हे। वहाँ के गणेश भगवान बहुत ज्यादा यहाँ के फेमस हे, बहुत ज्यादा इस साल तो गणेश भगवान बहुत ज्यादा फेमस हो गए हे। तो इस बार भी कुछ न्यू करे हे, क्योंकि बहुत ही सुंदर हट के बनाए गए हे यहाँ के गणेश भगवान। देखो, यहाँ के कलश सबका से, और यहाँ के जो भैया मन खड़े, गार्ड जो भैया मन खड़े हे, गाड़ी आ जाए तो यहाँ के भीड़ बहुत ही कुछ ज्यादा हो गए हे। और पूरा सुंदर से सजाए गए हे, ऊपर का देखो, बहुत ही सुंदर, यहाँ के भीड़ इतना ज्यादा हो गए हे। अब बस यहाँ रायपुर के लाठी नगर पहुंच के बाद सब लोग सब देखे बर आए हे। इतना ज्यादा भीड़ हे। सबके हाथ में मोबाइल हवय, सब वीडियो बनात हे इतना। ये हरे हमर रायपुर, हमर रायपुर के फेमस, हमर रायपुर के फेमस गणेश भगवान जी लाठी नगर के। कैसे लगे पूरे बच्चे का नाम आप मन ला कैसे लगे, बताओ। देखो, कितना सुंदर हे संगवारी हो, लाठी नगर के गणेश भगवान को देख लिया। ये मस्त भैया मन गार्ड हवय। गार्ड नो हे, मतलब भैया मन सब खड़े हवय, यहाँ के पूजा आरती हो चुके हे। और मैं आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाऊं। और कुछ कुछ गणेश आप मन ला दिखाऊं, लेकिन ये कुछ अलग से गणेश भगवान हे जो हट के बनाए गए हे। काबर कि यहाँ के बहुत ही ज्यादा फेमस हे, जैसे अगले साल, तो इस साल बहुत ज्यादा ही फेमस भाई, थोड़ा हट देते यार, हल्का सा साइड हो जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो, मैं आज आए हंव रायपुर के लाठी नगर। तो आप मन ला कैसे लगिस हे रायपुर के, हाँ, लाठी नगर के जो गणेश भगवान हे ना, वो देखो कितना सुंदर सा कलश सब गात हे, ऐसे वाले हे। तो बहुत अच्छा। ये देखो, ये हरे हमर गणेश बप्पा, जो कि बहुत सुंदर कलश सब गाने वाले हे और कितना क्यूट लगत हे। और यहाँ के भीड़ बहुत कचाकच भीड़ हवय, जो कि अभी तो 11 दिन ले बैठने वाला हे, तो 11 दिन में पता नहीं और कितना भीड़ होही। यहाँ डेली शुरू से स्टार्ट, जो शुरू से हे ना गणेश भगवान माढ़े, तब से भीड़ हवय। बहुत ज्यादा भीड़ हवय। क्योंकि ये क्यूट बप्पा हे, क्यूट बप्पा गणेश भगवान सुंदर बनाए हे। अगले साल के तो बहुत ज्यादा फेमस हो गइस हे, तो इस साल भी फेमस हे यहाँ। तो फर्स्ट नंबर में तो आना ही चाहिए, काबर कि हमर रायपुर के लाखे नगर के हट के ही रहिथे और अगले साल भी हट के बनाए गए हे और इस साल भी हट के ही है। जिनका जिनका फोटो वीडियो दर्शन हो रहे हैं, वो आगे सबसे जल्दी। इतना सुंदर कलर झपकात हे, बाप रे, बहुत अच्छा लगता है। आपसे बार बार निवेदन कर रहे हैं कि मोबाइल और पर्स हमसे ध्यान रखिए। बहुत बहुत धन्यवाद आपका सम्मान करने के लिए। तो संगवारी हो, यहाँ बहुत ज्यादा भीड़ हो चुके हे। देखो, अब तो मैं चलत हवं, काबर कि मैं भीड़ ज्यादा नहीं बढ़ा सकूँ, तो यहाँ से मैं इधर आवत हवं। देख सकते हो। बहुत ज्यादा भीड़ हो गई है और यहाँ भीड़ बहुत बढ़त भी है, देखो। मैं यहाँ से जात हूँ संगवारी हो। और यहाँ की सजावट इतना सुंदर है, जो पूरा बहुत सुंदर सजावट है, आप लोग देख सकते हो, जैसे लाइटिंग वाइटिंग पूरा सुंदर। का दर्शन, फोटो, वीडियो होते जा रहा है। ये संगवारी हो, संगवारी हो, मैं तो जात हूँ, बहुत ज्यादा भीड़ है यहाँ पे, इतना बढ़िया हो। यहाँ पे सजावट इतना सुंदर और सब रायपुर के पूरा देखे बर आथे। और जो लाखे नगर है रायपुर के, बहुत भीड़ है और इतना देखे बर आथे कि लोग छत्तीसगढ़ में फर्स्ट आए। अगले साल तो बहुत ज्यादा ही फेमस है, तो इस साल भी बहुत फेमस है गणेश भगवान। तो संगवारी हो, फिर मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में। मैं तो अभी घर जात हूँ, देख चुके हैं। और यहाँ बहुत कचाकच भीड़ हो गए है मेला जैसे। देखो, अभी तो 11 दिन बचे है, 11 दिन पता नहीं और का होही। देखो, खेनौला में खेनौला भी ले लेता हूँ। वापस आबू का। इतना कचाकच भीड़ हवय कि पूछ मत। चलो संगवारी हो, मैं जात हूँ घर, अब बहुत ज्यादा भीड़ हवय और यहाँ 11 दिन ले ऐसे ही रही, पूरा मेला जैसे भराए रही। बच गे रे बाबा, रायपुर के बहुत भीड़ हवय संगवारी हो, रायपुर में बहुत ज्यादा भीड़ है। हमन गणेश भगवान देखे गे रहेन ना, तो इतना ज्यादा भीड़ रहिस हे। वैसे तो हमन दर्शन करके आ गए, देख चुके हन, दर्शन वर्शन करके आ गए हन, तो अच्छा लगिस हवय। और अब जात हन हमन घर। वीडियो ला देख के आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। और आप मन ह देखे ल गे हो कि नहीं गे हो, वहू बताहू, काबर कि मैं तो देख के आ चुके हूँ, मोला अच्छा लगिस हवय। आप मन ह एक बार देख के आहू और बताहू आप मन अभी कमेंट करके, ठीक है। और आप मन ला पसंद आइस कि नहीं आइस, ओला भी बताहू। अभी चलत हन हमन घर। बाय बाय, जय श्री राम।